समुपाश्मये कौसल्या सुप्रजा रामपूर्वा सन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठ नरसार्दूल कर्तव्यं दैवमान्विकम् उत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकान्ता त्रैलोक्यं मङ्गलं कुरु। ओम सरस्वती नमस्ते చెప్పమ్మా. सिद्धिर्भवतु मे सदा अध्ययनाय विद्महे कन्याकुमारीनाय धीमहि तन्नो नारायणी नमोस्तुते। ओम पंचम्यै नमः। ओम दण्डनादाय नमः। ओम स्वाध्याय नमः। ओम वाराह्यै नमः। ओम अज्ञे नमः। ओम अरिष्ये नमः। ओम पृथिव्यै नमः। ओम कालभैरव अष्टकं चतुर्थं इति स्क्రైబ్। ऐं ग्लौं राधायै नमः। ऐं ग्लौं दुःखहन्त्रे नमः। ऐं ग्लौं दुराधराय नमः। ऐं ग्लौं दवीयस्यै नमः। ऐं ग्लौं दुराधराय नमः। ऐं ग्लौं दर्यस्यै नमः। ऐं ग्लौं दुरावासै नमः। ऐं ग्लौं दुपराहस्ताय नमः। ऐं ग्लौं दुप्रकम्पाय नमः। ऐं ग्लौं द्रुहिण्यै नमः। ऐं ग्लौं सुवर्ण्यै नमः। ऐं ग्लौं रम्यायै नमः। ऐं ग्लौं श्यामायै नमः। ऐं ग्लौं मृगताप्स्यै नमः। ऐं ग्लौं व्याधताप्स्यै नमः। ऐं ग्लौं अर्घताप्स्यै नमः। ऐं ग्लौं दुर्गायै नमः। ऐं ग्लौं ताक्ष्यै नमः। ऐं ग्लौं वासुपत्यै नमः। ऐं ग्लौं कौन्त्यै नमः। ऐं ग्लौं पुनपाशनासै नमः। ऐं ग्लौं कपद्दिन्यै नमः। ऐं ग्लौं कामकामायै नमः। ऐं ग्लौं कामनीयायै नमः। ऐं ग्लौं कलोज्ज्वलायै नमः। ऐं ग्लौं कासवाहनवहकृते नमः। ऐं ग्लौं कारकार्ण्यै नमः। ऐं ग्लौं कम्बुकन्यै नमः। ऐं ग्लौं कृतागामायै नमः। ऐं ग्लौं कर्कनायै नमः। ऐं ग्लौं कण्ठे नमः। ऐं ग्लौं कल्पायै नमः। ऐं ग्लौं अकल्पायै नमः। ऐं ग्लौं कटचट्काय नमः। ऐं ग्लौं श्मशाननिलयायै नमः। ऐं ग्लौं भिन्नायै नमः। ऐं ग्लौं गजारूढायै नमः। ऐं ग्लौं गजपहायै नमः। ऐं ग्लौं तत्पुरुषायै नमः। ऐं ग्लौं तत्परायै नमः। ऐं ग्लौं रामायै नमः। ऐं ग्लौं स्वर्शरावे नमः। ऐं ग्लौं कालमन्विन्यै नमः। ऐं ग्लौं शाकायै नमः। ऐं ग्लौं विशाखायै नमः। ऐं ग्लौं गोशाखायै नमः। ऐं ग्लौं सुशाखायै नमः। ऐं ग्लौं शोकनाशिन्यै नमः। ऐं ग्लौं विन्यायै नमः। ऐं ग्लौं शुभजिह्वायै नमः। ऐं ग्लौं वामजिह्वायै नमः। ऐं ग्लौं नीलजिह्वायै नमः। ऐं ग्लौं अन्यरूपिण्यै नमः। ऐं ग्लौं साजोपाध्यायै नमः। ऐं ग्लौं सारजिह्वायै नमः। ऐं ग्लौं रज्जरूपिण्यै नमः। ऐं ग्लौं भद्रायै नमः। ऐं ग्लौं सुभद्रायै नमः। ऐं ग्लौं भद्राक्ष्यै नमः। ऐं ग्लौं सिंहिकायै नमः। ऐं ग्लौं गणकायै नमः। ऐं ग्लौं आदित्यायै नमः। ऐं ग्लौं हृदयायै नमः। ऐं ग्लौं अवध्यायै नमः। ऐं ग्लौं सुप्रदाध्यायै नमः। ऐं ग्लौं गद्यप्रियायै नमः। ऐं ग्लौं पद्मप्रियायै नमः। ऐं ग्लौं प्रसवे नमः। ऐं ग्लौं चर्चिकायै नमः। ऐं ग्लौं भोगवत्स्यै नमः। ऐं ग्लौं अम्बायै नमः।
ऐं ग्लौं सरस्यै नमः ऐं ग्लौं शवायै नमः ऐं ग्लौं नृत्यै नमः ऐं ग्लौं योगिन्यै नमः ऐं ग्लौं पुष्कलायै नमः ऐं ग्लौं अनग्नायै नमः ऐं ग्लौं परायै नमः ऐं ग्लौं सौजन्यै नमः ऐं ग्लौं सत्यै नमः ऐं ग्लौं सत्यै नमः ऐं ग्लौं निम्नगायै नमः ऐं ग्लौं निम्ननाभायै नमः ऐं ग्लौं षष्ठवे नमः ऐं ग्लौं जागृत्यै नमः ऐं ग्लौं लिप्त्यै नमः ऐं ग्लौं दम्यायै नमः ऐं ग्लौं धमायै नमः ऐं ग्लौं धन्यै नमः ऐं ग्लौं उद्दन्यै नमः ऐं ग्लौं नायिकायै नमः ऐं ग्लौं दीप्तिन्यै नमः ऐं ग्लौं दाप्तिन्यै नमः ऐं ग्लौं दात्र्यै नमः ऐं ग्लौं दक्षकान्यायै नमः ऐं ग्लौं दम्यायै नमः ऐं ग्लौं दरिदे नमः ऐं ग्लौं दाहिन्यै नमः ऐं ग्लौं द्राविण्यै नमः ऐं ग्लौं दत्यै नमः ऐं ग्लौं धन्यै नमः ऐं ग्लौं दन्दनायिकायै नमः ऐं ग्लौं दानप्रियायै नमः ऐं ग्लौं दोषहस्त्यायै नमः ऐं ग्लौं दुःखनाशिन्यै नमः ऐं ग्लौं दोषदायै नमः ऐं ग्लौं दोषकृते नमः ऐं ग्लौं दोग्रे नमः ऐं ग्लौं दोहस्ते नमः ऐं ग्लौं देविकायै नमः ऐं ग्लौं अदनायै नमः ऐं ग्लौं दर्विकर्त्यै नमः ऐं ग्लौं दुर्बलितायै नमः ऐं ग्लौं दूर्यघायै नमः ऐं ग्लौं अद्वयवादिन्यै नमः ऐं ग्लौं चरायै नमः ऐं ग्लौं अचारायै नमः ऐं ग्लौं अनन्यायै नमः ऐं ग्लौं पृष्ट्यै नमः ऐं ग्लौं उन्नतायै नमः ऐं ग्लौं कमलायै नमः ऐं ग्लौं अलसायै नमः ऐं ग्लौं दारिण्यै नमः ऐं ग्लौं तारकान्तरायै नमः ऐं ग्लौं परमात्मने नमः ऐं ग्लौं कुज्जलोचनायै नमः ऐं ग्लौं इन्दवे नमः ऐं ग्लौं हिरण्यकवचायै नमः ऐं ग्लौं व्यवस्थायै नमः ऐं ग्लौं व्यवसायकायै नमः ऐं ग्लौं विसन्दनाध्यै नमः ऐं ग्लौं नन्द्यै नमः ऐं ग्लौं नाभायै नमः ऐं ग्लौं यक्षिण्यै नमः ऐं ग्लौं सर्पिण्यै नमः ऐं ग्लौं वन्द्यै नमः ऐं ग्लौं सुधायै नमः ऐं ग्लौं सुरायै नमः ऐं ग्लौं विश्वसहायै नमः ऐं ग्लौं सुवर्णायै नमः ऐं ग्लौं अज्जधराधारिण्यै नमः ऐं ग्लौं जनान्यै नमः ऐं ग्लौं प्रीतिभाग्यस्यै नमः ऐं ग्लौं साम्राज्यै नमः ऐं ग्लौं संविदे नमः ऐं ग्लौं उत्तमायै नमः ऐं ग्लौं अमेयायै नमः ऐं ग्लौं अरिष्टदायै नमः ऐं ग्लौं पिज्जलायै नमः ऐं ग्लौं अज्जधारिण्यै नमः ऐं ग्लौं चामुण्डिने नमः ऐं ग्लौं प्लविन्यै नमः ऐं ग्लौं हलायै नमः ऐं ग्लौं बृहते नमः ऐं ग्लौं ज्योतिष्ये नमः ऐं ग्लौं उरुक्रमायै नमः ऐं ग्लौं सुप्रीतिकायै नमः ऐं ग्लौं सुग्रीवायै नमः ऐं ग्लौं हव्यवाहायै नमः ऐं ग्लौं प्रलापिन्यै नमः ऐं ग्लौं नमस्क्यायै नमः ऐं ग्लौं माधवायै नमः ऐं ग्लौं ज्येष्ठायै नमः ऐं ग्लौं श्रीशिरायै नमः ऐं ग्लौं ज्वलिन्यै नमः ऐं ग्लौं रुच्यै नमः ऐं ग्लौं शुक्लायै नमः ऐं ग्लौं शुक्रायै नमः ऐं ग्लौं सूचायै नमः ऐं ग्लौं शोकायै नमः ऐं ग्लौं सुख्यै नमः ऐं ग्लौं पित्यै नमः ऐं ग्लौं भक्त्यै नमः ऐं ग्लौं
అక్షరాయ నమః ఐం గ్లౌం నభోయాయ నమః ఐం గ్లౌం సుప్రతీకాయ నమః ఐం గ్లౌం విభావద్యై నమః ఐం గ్లౌం గిర్వతాయ నమః ఐం గ్లౌం గుర్విణ్యై నమః ఐం గ్లౌం గణ్యాయ నమః ఐం గ్లౌం గురవే నమః ఐం గ్లౌం గురుధర్యై నమః ఐం గ్లౌం గయాయ నమః ఐం గ్లౌం గంధర్వ్యై నమః ఐం గ్లౌం గణికాయ నమః ఐం గ్లౌం కుందరాయ నమః ఐం గ్లౌం గరాడాయ నమః ఐం గ్లౌం గోపికాయ నమః ఐం గ్లౌం అగ్రఘాయ నమః ఐం గ్లౌం గణేశస్యై నమః ఐం గ్లౌం కామిన్యై నమః ఐం గ్లౌం గంధాయ నమః ఐం గ్లౌం గోపతాయ నమః ఐం గ్లౌం గంధిన్యై నమః ఐం గ్లౌం గవ్యై నమః ఐం గ్లౌం గర్జితాయ నమః ఐం గ్లౌం కన్యాయ నమః ఐం గ్లౌం కోనాయ నమః ఐం గ్లౌం గోరక్షణాయ నమః ఐం గ్లౌం కోవిదాంగతై నమః ఐం గ్లౌం క్రాతిక్యై నమః ఐం గ్లౌం క్రతికృతే నమః ఐం గ్లౌం గోప్ష్ఠే నమః ఐం గ్లౌం గర్భరూపాయ నమః ఐం గ్లౌం గణేశాయ నమః ఐం గ్లౌం పరిష్టే నమః ఐం గ్లౌం పాణ్యనాథాయ నమః ఐం గ్లౌం బహురూపాయ నమః ఐం గ్లౌం విరూపికాయ నమః ఐం గ్లౌం ఊహాయ నమః ఐం గ్లౌం ఊహాయ నమః ఐం గ్లౌం దూరః